मैं ये क्वेश्चन करना चाहता हूँ कि पाकिस्तान पे कर्ज है एक सहाफ़ी का अरशद शरीफ शहीद का, तो मैं ये पूछना चाह रहा हूँ कि अरशद शरीफ शहीद जो हैं वो भी कोई मीडिया एथिक्स की खिलाफ वर्जी थी या कि उनकी शहादत के पीछे दीगर अवामिल थे। सेकेंडली वन मोर क्वेश्चन कि हम एक एटॉमिक पावर हैं, तो हम कीनिया जैसे मुल्क में हमारे इतने बड़े सहाफ़ी शहीद हो जाते हैं, तो हम उनके लिए आज तक क्या कर सके हैं? थैंक यू सो मच। अरशद शरीफ साहब जो है वो कीनिया में उनको शहीद किया गया इसलिए कि पाकिस्तान में उन पर झूठे मुकदमे कायम किए गए, तो वो कीनिया चले गए। अब कीनिया में उनको जब शहीद कर दिया गया तो उनकी जो फैमिली है उसने एक एफआईआर के लिए दरख्वास्त दी जिस पर आज तक एफआईआर दर्ज नहीं हुई। तो उसमें सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान ने एक आज खुद नोटिस लिया। आखिरी उसकी हेयरिंग जो है वो दिसंबर 2022 में हुई, उसके बाद उसकी हेयरिंग नहीं हुई। तो फिर पिछले साल जून जुलाई में मैंने इस्लामाबाद हाई कोर्ट में एक पिटीशन दायर की और मैंने ये मुतालबा किया जी कि अरशद शरीफ उस पर हेयरिंग्स होती रही, उसमें उनकी फैमिली भी आके पार्टी बन गई और जो आखिरी हेयरिंग हुई थी उसमें हुकूमत से ये पूछा गया था चीफ जस्टिस इस्लामाबाद हाई कोर्ट की तरफ से कि आप इसको अपोज क्यों कर रहे हैं, तो उनके पास कोई ग्राउंड्स नहीं थी। अब उन्होंने कहा कि ये तो किसी पे इल्जाम नहीं लगा रहे, ये सिर्फ ये कह रहे हैं पिटिशनर यानी कि मैं कि आप जुडिशियल इंक्वायरी करें, तो आपको इसमें क्या प्रॉब्लम है। तो हुकूमत ने कहा जी अच्छा हम आपको अगली हेयरिंग पे बताएंगे, तो वो फिर उसके बाद हेयरिंग ही नहीं हुई। तो मेरा एक ख्याल है कि अरशद शरीफ साहब का जो कत्ल केस है ये एक बहुत बड़ा चैलेंज है पाकिस्तान के मीडिया के लिए, और वो तमाम लोग जो हमें ये कहते हैं जी कि आप मीडिया जो है उसकी कोई कोड ऑफ एथिक्स होनी चाहिए। ये भी मैं आपको बता दूं कि 2012 में मैंने सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में एक पिटीशन दायर की थी और ये कहा था, इस्तदा की थी कि पाकिस्तान के इलेक्ट्रॉनिक मीडिया का एक कोड ऑफ एथिक्स होना चाहिए, और अरशद शरीफ उसमें मेरे साथ को पिटिशनर थे और हमारी उसी दरख्वास्त पे 2015 में एक कोड ऑफ एथिक्स बन गया। आज जो पैमरा का कोड ऑफ एथिक्स है वो हमारी ही दरख्वास्त पर सुप्रीम कोर्ट ने उसको नाफिज किया था, और उसके बाद फिर ये सारी बातें मैंने इस्लामाबाद हाई कोर्ट के चीफ जस्टिस आमिर फारूक साहब की खिदमत में भी अर्ज की। तो अब उन्होंने उसकी हेयरिंग लास्ट मंडे को रखी थी, फिर कैंसिल हो गई। उससे पहले भी कई दफा हेयरिंग होती है फिर कैंसिल हो जाती है। हमें ये बताएं कि कोड ऑफ एथिक्स ये जो जिस तरीके से तरामीम के बिल पास किए गए हैं और ये जो शहीदों की पार्टी के लोग हाथ खड़े कर करके एक एक बिल पे वोट दे रहे थे, शरीफों को तो छोड़ दें, ये जो इतना कर रहे थे अदलिया पे देखिए अफसोस होता है। ये जो अफसोस होता है कि ये जो अदलिया ने 2 साल तक जवाब नहीं दिया, तो जिनसे सबसे ज्यादा उम्मीदें थी, और मैं कतई तौर पर उसको जायज करार नहीं दूंगा कि जो काजी के साथ हुआ, लेकिन जब फिर सुप्रीम कोर्ट के सबसे बड़े जजों के साथ फिर यही होगा जब अदलिया ये करेगी कि अरशद शरीफ का केस नहीं सुनेगी। देखिए तो है अब वो चला गया है काजी फाइज साहब, लेकिन आखिरी जो हेयरिंग थी वो जस्टिस उमर अता बंदयाल ने की थी एज चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान। काजी फाइज साहब जितना अरसा भी रहे चीफ जस्टिस, एक दफा भी उन्होंने सुप्रीम कोर्ट में अरशद शरीफ के केस की हेयरिंग नहीं की, जिसपे मेरा ये ख्याल है कि उनको शर्म आनी चाहिए। ठीक है ना? इस तरफ से भी सवाल ये जी आइए। खड़ा हो जाऊं बैठ के। जी मेरा नाम नहीं मेरा सवाल किसी पे इल्जाम नहीं लगा रहे, ये सिर्फ ये कह रहे हैं पिटिशनर यानी कि मैं कि आप जुडिशियल इंक्वायरी करें, तो आपको इसमें क्या प्रॉब्लम है। तो हुकूमत ने कहा जी अच्छा हम आपको अगली हेयरिंग पे बताएंगे, तो वो फिर उसके बाद हेयरिंग ही नहीं हुई। तो मेरा एक ख्याल है कि अरशद शरीफ साहब का जो कत्ल केस है ये एक बहुत बड़ा चैलेंज है पाकिस्तान के मीडिया के लिए, और वो तमाम लोग जो हमें ये कहते हैं जी कि आप मीडिया जो है उसकी कोई कोड ऑफ एथिक्स होनी चाहिए। ये भी मैं आपको बता दूं कि 2012 में मैंने सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में एक पिटीशन दायर की थी और ये कहा था, इस्तदा की थी कि पाकिस्तान के इलेक्ट्रॉनिक मीडिया का एक कोड ऑफ एथिक्स होना चाहिए, और अरशद शरीफ उसमें मेरे साथ को पिटिशनर थे और हमारी उसी दरख्वास्त पे 2015 में एक कोड ऑफ एथिक्स बन गया। आज जो पैमरा का कोड ऑफ एथिक्स है
وہ ہماری ہی درخواست پر سپریم کورٹ نے اس کو نافذ کیا تھا. اور اس کے بعد پھر یہ ساری باتیں میں نے اسلام آباد ہائی کورٹ کے چیف جسٹس عامر فاروق صاحب کی خدمت میں بھی عرض کی. تو اب انہوں نے اس کی ہیئرنگ لاسٹ منڈے کو رکھی تھی, پھر کینسل ہو گئی. اس سے پہلے بھی کئی دفعہ ہیئرنگ ہوتی ہے, پھر کینسل ہو جاتی ہے. اب یہ بتائیں کہ کوڈ آف ایکٹ یہ جو جس طریقے سے ترامیم کے بل پاس کیے گئے ہیں اور یہ جو شہیدوں کی پارٹی کے لوگ ہاتھ کھڑے کر کے ایک ایک بل پہ ووٹ دے رہے تھے, شریفوں کو تو چھوڑ دیں, یہ جو اس طرح کر رہے تھے. عدلیہ پہ دیکھیے افسوس ہوتا ہے, یہ جو افسوس ہوتا ہے کہ یہ جو عدلیہ نے 2 سال تک جواب نہیں دیا, تو جن سے سب سے زیادہ امیدیں تھیں, اور میں قطعی طور پر اس کو جائز قرار نہیں دوں گا کہ جو قاضی کے ساتھ ہوا, لیکن جب پھر سپریم کورٹ کے سب سے بڑے ججوں کے ساتھ پھر یہی ہوگا جب عدلیہ یہ کرے گی کہ ارشد شریف کا کیس نہیں سنے گی. دیکھیں تو ہے اب وہ چلا گیا ہے قاضی فائز صاحب, لیکن آخری جو ہیئرنگ تھی وہ جسٹس عمر عطا بندیال نے کی تھی ایز چیف جسٹس آف پاکستان. قاضی فائز صاحب جتنا عرصہ بھی رہے چیف جسٹس, ایک دفعہ بھی انہوں نے سپریم کورٹ میں ارشد شریف کے کیس کی ہیئرنگ نہیں کی, جس پہ میرا یہ خیال ہے کہ ان کو شرم آنی چاہیے. ٹھیک ہے نا. اس طرف سے یہ بھی سوال یہ جی آئیے کھڑا ہو جاؤں, بیٹھ کے. جی میرا نام نہیں میرا سوال یہ ہے کہ پولیٹیکل ایتھکس کے بارے میں تو جو مجبوریاں ہیں وہ آپ نے بیان کی اور وہ ہم سمجھ بھی گئے اور اس سے میں اندازہ بھی ہوا. میں وہ بحث نہیں چھیڑنا چاہتا, لیکن میں یہ بحث, میرا سوال جو ہے وہ اس پہ ہے کہ جو سوشل ایتھکس ہے, یعنی سوشل میڈیا پہ اور جو مین اسٹریم میڈیا پہ, جس کا خاص طور پر نشانہ جو ہے وہ ہماری خواتین کو بنایا جاتا ہے, گالی گلوچ میں اور ٹرولنگ میں, اور اس سلسلے میں بہت سی باتیں ہیں جو کی جاتی ہیں. بھی آپ نے سیاسی بات کرنی ہے تو سیاسی بات کریں نا, کھل کے جو ہے وہ اس طرح بات کریں جس طرح آپ کہہ رہے ہیں. لیکن آپ یہ جو کلچر سوشل میڈیا میں بھی ہے, مین اسٹریم میڈیا میں تو نہیں ہے, وہ تو پولیٹیکل, لیکن سوشل میڈیا پہ بھی آ جاتا ہے. سوری, مین اسٹریم میڈیا پہ مثلاً ڈرامے ہیں جو ہمارے ابھی میری وقت کا مسئلہ, اگر کوشچن کر لے تو زیادہ بہتر ہوگا. سوری وقت جو ڈرامے جی, وہاں تو آپ کو تمباکو نوشی منع کا ایک چلتا ہے ٹیلپ, لیکن جہاں پر عورت پر ہاتھ اٹھاتے ہیں وہاں پر بھی ایک چھوٹا سا ٹیلپ چلا دیں کہ عورتوں پر ہاتھ اٹھانا جرم ہے. اور اس طرح کی بہت سی ایسی باتیں ہیں جس سے آپ کم از کم ایک ایسی سوشل سٹیبلٹی لا سکتے ہیں جو ہو سکتا ہے کہ پولیٹیکل سٹیبلٹی کی طرف بھی چلی جائے. اگر ہم نے یہ لائن چلا دی نا تو ہماری تنخواہ میں سے کٹ جائے گا کہ آپ نے اسٹار چلا دیا. یہ بھی ایک ہے, آپ کو بتا دوں کہ اینی ہاؤ, کیوں ایسے ہی نا, ہم تو کنٹرول ہیں, کوئی چلا ہی نہیں سکتے اس طرح. نہیں, ان کی بات بالکل صحیح ہے, میں ان سے ایگری کرتا ہوں. جی سوال کریں.